जोहार। राष्ट्रीय आदिवासी अखबार दलित आदिवासी दुनिया के तरफ से मैं मुक्ति तिर्की रौरे मन के अपन बात रखे खोजत हूँ। आज हमरे कोरोना कर वायरस के परेशानी के कारण लॉकडाउन कर मार झेलत ही और लॉकडाउन करके अगर 25 तारीख से 40 दिन, यानी कि और 3 मई तक लॉकडाउन आहे, जेकर चलते देश में और विदेश में भी सब कारोबार, बिजनेस, उद्योग मन बंद है। लेकिन हमर चाय बागान के बचाए के खातिर और चाय बागान मालिक मन के नुकसान के बचाए के खातिर मालिक मन और सरकार 25% मजदूर के परमिशन दे हैं काम करे के लिए, ताकि जे पहला फ्लैश में हरियर चाय पत्ती नष्ट हो गलक लॉकडाउन कर वजह से और सेकंड फ्लैश, दूसरा फ्लैश कर पत्ती नष्ट ना हो और चाय बागान कर और चाय उद्योग कर नुकसान ना हुई, कर ले सरकार अनुमति दे है। बढ़िया बात है कि हमरे चाय बागान कर श्रमिक मन चाय बागान कर उन्नति चाहिला, चाय बागान के बचाए चाहिला, क्योंकि चाय बागान हमर बनाल है के हमर पुरखा मन कर बनाल है के पहले। लेकिन सवाल उठेला कि लॉकडाउन कर समय में और कोरोना वायरस कर जे आतंक है, ओकर में एक मजदूर कर भी अगर कोरोना हो गया तो हजारों मजदूर ओकर चपेट में आ जाए। एक संगे इतना इतना मजदूर मन काम करे ना, तो एकर में सावधान रह कर जरूरत है। जैसे कि सरकार कहते हैं कि कम से कम 1 मीटर का दूरी है चाहिए आपस में, लेकिन फिर भी जब हमरे इतना मेहनत करत थी और चाय बागान के बचाए खातिर, तो सरकार के भी हमरे कर बात विषय में सोचे के चाहिए। और एखन हमरे कहे है, कल मुख्य सचिव बंगाल कर कहलाएं कि अगर रौरे मन कर घर में केकरो लॉकडाउन, केकरो कोरोना वायरस होय है, तो घर में मरीज के ना रखूँ और नज़दीकी स्वास्थ्य केंद्र, कोरोना जांच केंद्र में पहुँचाऊँ, ताकि उनकर समुचित इलाज हो सके। लेकिन सवाल यह है कि हमार डुअर्स तराई में कोरोना जांच केंद्र है नखे, तब एकमात्र north Bengal medical college में ही वो मन के लानल पड़ी, ताकि यहाँ जांच भी हो सकेला और इलाज भी हो सकेला। तो हमरे कहा थी कि हमरे कर डुअर्स तराई में कम से कम मुख्य मुख्य शहर में जांच कर व्यवस्था, कोरोना जांच कर व्यवस्था होए चाहिए, क्योंकि बहुत दूर दूर में चाय बागान बसल हैं, हमार आदमी बसल हैं। उमन के बचाए कर खातिर और कोरोना से बचाए कर खातिर ये सब जगह में, अलीपुर में, बीरपाड़ा में, माल बाजार में, कालचीनी में, ये सब मुख्य मुख्य जगह में कोरोना जांच केंद्र और कोरोना का इलाज केंद्र स्थापित होके चाहिए। और दूसरी बात मेन चीज़ है, जखन हमरे अपने कोरोना कर संकट के समय में अपन जान हथेली में लेके काम करत थी, चाय कर उत्पादन करत थी, मालिक मन कर नफ़ा नुकसान के बुझत थी, चाय उद्योग के बुझत थी, तो हमरे मजदूर मन के कम से कम लाइफ इंश्योरेंस कर कवर होके चाहिए। लाइफ इंश्योरेंस यानी जीवन बीमा, कम से कम 10 लाख कर प्रति मजदूर के जीवन बीमा करे के चाहिए। एकर से हमरे सरकार से, केंद्र से और राज्य सरकार से प्रार्थना करत थी, निवेदन करत थी कि कोरोना कर विरोध में, corona fever, corona virus कर विरोध में जो युद्ध हमरे करत थी, तो हमरे के जीवन बीमा कर सुविधा जरूर मिले के चाहिए। आज के लिए इतना ही कहा थी। जय हिंद, जय आदिवासी।